के नइ तो होवय मुक्ति, गुरु बिना जीव के नइ तो होवय मुक्ति। आगे दिसंबर दीदी मनाबो जयंती, आगे दिसंबर भैया मनाबो जयंती। गुरु बिना जीव के नइ तो होवय मुक्ति, गुरु बिना जीव के नइ तो होवय मुक्ति। आगे दिसंबर दीदी मनाबो जयंती, आगे दिसंबर भैया मनाबो जयंती। गुरु बिना जीव के नइ तो होवय मुक्ति, गुरु बिना जीव के नइ तो होवय मुक्ति। देवलोक ले नारद मुनि भगवान के पास पहुँचे। बइठव जी मुनि, अड़बड़ दिन म हमारे लोक म तुमन आए हव जी। महाराज, मोर कुछ काम हे त मैं आए हव। हाँ, बताओ, बताओ जी, का काम हे, बताओ मुनि जी। महाराज, मैं देवता मन के सामने म जाथव, सुंदर से मोला बइठारथे, अउ बइठारे ऊपर ले ओमन भावना मानथे महाराज, मोर जगह ला गोबर म शुद्ध करथे। एकर कारण महाराज आप मेर आए हव पूछे बर, एकर कारण बताओ। भगवान कहे, मुनि जी, आप मन के गुरु हे जी? गुरु तो मोर नइ हे महाराज, गुरु कइसना हे मैं नइ जानव। ओहो, ओकरे सेती जी मुनि तोला ना, ओकरे सेती देवता मन भावना मानत हे। गुरु बिना जीव के नइ तो होवय मुक्ति, गुरु बिना जीव के नइ तो होवय मुक्ति। आगे दिसंबर दीदी मनाबो जयंती, आगे दिसंबर भैया मनाबो जयंती। गुरु बिना जीव के नइ तो होवय मुक्ति, गुरु बिना जीव के नइ तो होवय मुक्ति। कस महाराज, आपो मन के गुरु हे का जी? भगवान कहे, हाँ नारद मुनि, हमर सब देवता के गुरु हे जी। अच्छा, त तोर कोन हे गुरु जी? मोर गुरु संदीप, राम के गुरु मुनि वशिष्ठ, पांडव के गुरु सीपा भगत, पांडव के राजसूय यज्ञ, गुरु बिना मुक्ति नइ होय जी। अच्छा, त महाराज मोला गुरु बनाएच ल पड़ही तइसे लगथे। हाँ, हाँ मुनि जी, तोला गुरु बनाएच ल पड़ही। अउ गुरु बिना ये जीव के मुक्ति नइ होय मुनि जी। अच्छा, ठीक हे महाराज, त बनाएच ल पड़ही, त मोला कहाँ मेर गुरु मिलही महाराज, तेला बतावा। अच्छा, एक काम करव जी, जावा तुमन अपन विश्राम करिहव, अउ विश्राम करके हो सुबेरे तुम चलिहव जी, कोनो रस्ता म होय, उही रस्ता म जेने ल पाहव, तेकरे मेर कान ल फुका लेहव जी, उही तुंहर गुरु बन जाही। ठीक हे महाराज, मैं चलत हंव, अउ मैं काल बिहान हंव, ओइसने करहूं महाराज। गुरु बिना जीव के नइ तो होवय मुक्ति, गुरु बिना जीव के नइ तो होवय मुक्ति। आगे दिसंबर दीदी मनाबो जयंती, आगे दिसंबर भैया मनाबो जयंती। गुरु बिना जीव के नइ तो होवय मुक्ति, गुरु बिना जीव के नइ तो होवय मुक्ति। नारद मुनि देवलोक ले आए, भगवान ते नरवा म मछरी मारा जाल फेंके रहा। आइस नारद मुनि कथे, "ए भइया केवट।" "का ए जी?" "एक कनी थोरक निकलव तो जी।" कथे, "काबर भाई, बताहा?" "अरे मोर कान ला थोरक फूंक देतेव जी।" ओहो, अतेक बड़ मुनि नारद होके, अउ मैं केवट ढीमर के जात भइया, मैं कइसे तोर कान ला फूंकव जी? नहीं जी, कोई पंडित ज्ञानिक मन मोला बताए, थोरक निकलव भाई, तबे बनही, अउ अइसे नहीं निकलही त नहीं बनही। अच्छा, निकलव महाराज। हाँ, उसी जगह ढीमर तेन अपन जाल ल मड़ा के अउ नारद के कान ल जाके फूंकिस। तब नारद के गुरु कोन बनिस जी? ढीमर केवट मन ओकर गुरु ए जी। गुरु बिना जीव के नहीं तो होवय मुक्ति, गुरु बिना जीव के नहीं तो होवय मुक्ति। आगे दिसंबर दीदी मनाबो जयंती, आगे दिसंबर भइया मनाबो जयंती। गुरु बिना जीव के नहीं तो होवय मुक्ति, गुरु बिना जीव के नहीं तो होवय मुक्ति। आगे दिसंबर भइया मनाबो जयंती, गुरु बिना जीव के नहीं तो होवय मुक्ति, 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 गुरु बिना जीव के नहीं तो होवय मुक्ति। अगर आप अपनी आवाज को एक नया आयाम देना चाहते हैं, तो चले आइए मल्टी ट्रैक डिजिटल रिकॉर्डिंग के लिए। संपर्क करें HK music company, Kotadombari, Champa, Chhattisgarh. Mobile number है 9329238487 और 8085380339।